ब्लैक शर्ट तो लड़की में जचला लड़का समय ऐसे ना जचले कि वो ऑलरेडी कोरिया कोरिया रहल पक्का एगो तोनी कोरिया रहला सर हमनी एंगा ना तोनी चश्मो लगा बस हरियर कलर का पेड़ का तोनी के मुंह में बढ़ जे हमनी ना हम तो बिल्कुल ना हम नेचुरल हई हमरा बात के तो इतना घमंड बा कि सब इंस्टाग्राम के लड़का पगला गल बा हमरा के पावे खातिर लेकिन इतना आसानी से ना मिले मेरे कोरियावा हम हई नेचुरल ब्यूटी। तो बबनी ने हाँ बड़ा गुपचुप खाता रू आ कहता रू कि लड़का सन के औकात बा तो कितना गुपचुप खा जालू खा जानी 50 रुपये के 50 रुपया वही में लड़का सन के औकात देखाओ तरू लेकिन डायलॉग बोलले बानी हाँ कुछ डायलॉग तनी बोला तनी डायलॉग बोला तू अपन हेने आई बे आज के बाद कहल छोड़ दिया सा कि लड़की फुचका खाए से तो होते होते मुंह बाल से तहनी के औकात बार एको को फुचका खाए के हमने तो एक बार में 200 के 300 खानी सब तहनी के लड़की से कंपेयर भूल के मत करे सा वो हमरा से ना हम है नेचुरल ब्यूटी। बाप हो बाप भाई नेचुरल ब्यूटी के देख ली एक थाली में 200 के खा जालू हां 200 के खा जेबू पहुंची फुचका अच्छा पोचका और कुछ ना ना अच्छा चलो तो बबनी देखी कि नेचुरल ब्यूटी कहतारी ये छोकरा लो हमनी के रुपया 200 के खा जानी सन गुपचुप तो 2 समय सब हो जाता हो खा जानी सब बस खा जानी सब खा जानी सन गुपचुप गुपचुप खा के गुपचुप गुपचुप होता हाँ जाता व्यूज बहुत जाता व्यूज जाता गर्दा हिलेले बारू तू हो सकता गर्दा उड़ा देलू। अच्छा तो ई नेचुरल ब्यूटी तहार बा जी तो ई नेचुरल ब्यूटी यहीं रही कि अभी फिल्टर लागी ऐसे ही रही बस रियल में तो हम ऐसे ही रहे नहीं रियल में ऐसे ही रहनी लइकवा केंग रहल तनी बताओ लड़को तो आजकल लिपस्टिक विस्टिक लगा के कुछ कुछ घूमता लो लइका लिपस्टिक लगावत सन छोकरी लोग नहीं लगावत हो लगावता लोग लेकिन लड़की के बात अलग बा लड़का के बात अलग बा मैंने लड़कों लगावत हाँ लड़की के देखा देखी हर फैशन लड़का करता लोग। अच्छा तो मैंने वही से तू खिलाफत में बारू हाँ हम बनाए ऐसे ही कुछ वो लोग के वाट लगा देबू। अच्छा दूसर का डायलॉग बतावा तनी दूसर को डायलॉग बतावा है लड़का लोग के। अच्छा हमरा बात के तो इतना घमंड बा कि सब इंस्टाग्राम के लड़का पगला गल बा हमरा के पावे खातिर लेकिन इतना आसानी से ना मिले मेरे कोरियावा हम है नेचुरल ब्यूटी। आई करियावा सन के बताओ तरू करियावा से के बताओ तनी ज्यादा ओवर स्मार्ट बनेला लोग तो ओवर स्मार्ट बनले लो केंगन ओवर स्मार्ट बनले बहुत बनलन सब बाल वाला ऐसे कैसे कैसे चुआ के मतलब पीछे जुड़ा बना के लड़की की तरह हर चीज हम यही खातिर तो सोशल मीडिया पे बनावत नहीं ऐसे लोग के वाट लगाइबू तू। हाँ अच्छा तो पूरा माने ठान लेले बारू कि एकदम उनकरा के क देबे के बा। हाँ लइका लोग के उहे लइकवा हाथ बात धरिया सन तार जीवन संभरिया सन हो तो ऐसा कोनो बात नहीं खे लेकिन बस बनाएम दिखाएम दुनिया के कि हम भी कुछ कॉमेडी बना सकत नहीं लोग के देख के ये लोग के कुछ कर सकत नहीं। अच्छा दूसर का कौन बताहर हो तनी बतावो दूसर का बा दूसर का बताइए मैडम। ब्लैक शर्ट तो लड़की में जचला लड़का समय ऐसे ना जचले कि वो ऑलरेडी कोरिया कोरिया रहल पक्का एगो तोनी कोरिया रहला सर हमनी एंगा ना तोनी चश्मो लगा बस हरियर कलर का पेड़ का तोनी के मुंह में बढ़ जे हमनी ना हम तो बिल्कुल ना हम नेचुरल हई। अच्छा तो कोरिया लोग के कहत रहा गोरका लोग का होल कहत रहा गोरका लोग के का कहे कुछ ना ठीक बा तो माने कोरिया मर्द पसंद नहीं खे ना सब कोई अच्छा है बस डायलॉग है गोर माने पसंद बनी गोर करिए दोनों चली रियल लाइफ में सब कोई मेरे लिए बराबर है। रियल लाइफ में सब लोग बराबर है लेकिन दिल में जो बसने वाला है उसके लिए कौन सा कलर चाहिए? सांवला सांवर नेचुरल ब्यूटी के सांवर मर्द चाहिए हो हाँ। बस ऐसे ही अच्छा लगेला लोग तो करियकू लोग के ट्रोलो करते रहुआ कहते रहो जो करियका निमन लगल मतलब फिर भी डायलॉग है डायलॉग बोले नहीं डायलॉग बने नहीं गोर लोग के रिजेक्ट छप्पन करिया लोग के एक्सेप्ट इसीलिए तो करिया बोले नहीं करियवे से बियाह हो जाए तब क्या करबू हो जाए अलग लाइफ का अलग लाइफ बा। अच्छा तो चली देखिए नेचुरल ब्यूटी काला लोग के भी कहते रहे कि उससे का हो जाए करिया लोग तो प्रभु श्री रामो रहले करिए ना। हाँ ना राम जी भी करिया रहलन कृष्ण जी हुए कृष्ण जी राम जी सामने रहले वही लोग के तू ट्रोल करते रहो तो ट्रोल वो बात नहीं खे लेकिन उनका लोग में कुछ गुण रहे आजकल के लड़का सब में गुण नहीं खे कोनो गुण नहीं खे ना
काहे लड़की संगे खाली पीछे घूमत रह? हाँ मुंह धो बहुत हरामी है पर बहुत हरामी हो गइल बा। यही से तो हम बनावत तनी कुछ कुछ लड़का सब खातिर। तोरो के बुझाता छेड़ले उड़ले बड़ा सन लइका बा। ऐसा कुछ नहीं के मतलब अक्सर हर लड़किया के साथ होला। अक्सर होला। तोरो संगे भइल बा? मतलब हाँ लेकिन फिर भी बोलत नहीं खूब। यही से सोचनी कि बनावत तनी बहुत हाथ धो के पीछे पड़ेला लोग। हाथ धो के पीछे पड़ल आलू। ओइसे तू धोत तारू। धो दे में एकदम कॉमेडी के रूल में।